सुनिए चाचा चाची, हमार लोकप्रिय उम्मीदवार ममता कुमारी ग्राम पंचायत राज मंझौली क्षेत्र संख्या 1 से खाराबारी, जिनका चुनाव चिन्ह मिलल है कंघा छाप। जी हाँ, कंघा छाप, जेकरा पर बटन दबा के दीदी के विजयी बनावे के बा और पंचायत समिति बनावे के बा। जी हाँ, पंचायत समिति बनावे के बा, न भूले के बा, न भुलावे के बा, न भूले के बा, न भुलावे के बा। ममता कुमारी जी के पंचायत समिति बनावे के बा, ममता कुमारी जी के पंचायत समिति बनावे के बा। सुपर तराना स्टूडियो हिल्सा, सुपर तराना स्टूडियो हिल्सा। आई भैया, हम गायक सोनू यादव आप सभी श्रोतागण के पैर छू के प्रणाम करतनी और रउआ लोग से निहोरा करतनी कि मंझौली पंचायत से खारा लोकप्रिय उम्मीदवार ममता कुमारी जी, जिनकर पति जितेंद्र कुमार जी हवे, जिनका के विजयी बनावे के बा और पंचायत समिति बनावे के बा, जिनकर चुनाव चिन्ह मिलल है कंघा छाप, जो कि क्रम संख्या 4 पर रही, जेकरा पर रउआ लोग के बटन दबावे के बा और विजयी बनावे के बा, विजयी बनावे के बा। हाँ चाची, विजयी बनावे के बा। जिंदाबाद ममता कुमारी, जिंदाबाद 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 ममता कुमारी, जिंदाबाद। ना अइहा हो, आईना के जितइहा हो, आधा समय अइहा हो, आईना के जितइहा हो। कदम संख्या 4 पर कंघा छपनी सनमा हो कि ओही जे दबइहा ना। कदम संख्या 4 पर कंघा छपनी सनमा हो कि ओही जे दबइहा ना। चाची अब की बाटनमा हो कि ओही जे दबइहा ना। चाचा अब की बाटनमा हो कि ओही जे दबइहा ना। ममता कुमारी हवे गरीबन के सनमा हो कि इनके जितइहा ना। ममता कुमारी हवे गरीबन के सनमा हो कि इनके जितइहा ना। कंघा छप बटन दबइहा, चाचा विजयी बनइहा ना। भारी मत से जीतइहा, चाची नहीं भूलइहा ना। तू ना भूलइहा चाची, तू ना भूलइहा, तू ना भूलइहा चाची, तू ना भूलइहा। कंघा छाप पर बटन दबइहा। म्यूजिक बाय आरके एमपी राजा, सुपर तराना स्टूडियो हिल्सा। गली गली ना करा बाबे हो हाला, जहाँ जहाँ जाई उहाँ चर्चा सुनाला। जहाँ जहाँ जाई उहाँ चर्चा सुनाला। गली गली ना करा बाबे हो हाला, जहाँ जहाँ जाई उहाँ चर्चा सुनाला। चर्चा सुनाला हो, चर्चा सुनाला। जो मुखी विकास करी है पंचायत समिति ममता कुमारी के बनइहा ना। कंघा छप बटन दबइहा, चाचा विजयी बनइहा ना। कंघा छप बटन दबइहा, चाची विजयी बनइहा ना। करम संख्या 4 पर कंघा छपनी सनमा हो कि ओही जे दबइहा ना। चाची अब की बाटनमा हो कि ओही जे दबइहा ना। चाचा अब की बाटनमा हो कि ओही जे दबइहा ना। जिंदाबाद जिंदाबाद ममता कुमारी, जिंदाबाद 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 ममता कुमारी, जिंदाबाद। समय अइहा हो, आईना के जितइहा हो, आइठा समय न अइहा हो, आईना के जितइहा हो। बुढ़वा गरीब लोग के बनी है आवाज हो,
समिति बनी है ममता कुमारी चाहता समाज हो। समिति बनी है ममता कुमारी चाहता समाज हो। पुरावा गरीब लोग के बनी है आवाज हो। समिति बनी है ममता कुमारी चाहता समाज हो। समिति बनी है ममता कुमारी चाहता समाज हो। मंझौली पंचायत के स्वागत बनई है चाची इनके जितई हाना कंघा छपपा बटन दबई हा चाचा विजयी बनई हाना कंघा छपपा बटन दबई हा चाची विजयी बनई हाना। ममता कुमारी हवे गरीबन के सनमा हो कि इनके जितई हाना कंघा छपपा बटन दबई हा चाचा विजयी बनई हाना भारी मत से जीतई हा चाची नहीं भूलई हाना। कर्म संख्या 4 कंघा छपनी सनमा हो कि ओही जे दबई हाना। कर्म संख्या 4 कंघा छपनी सनमा हो कि ओही जे दबई हाना चाची अब की बाटनमा हो कि ओही जे दबई हाना चाचा अब की बाटनमा हो कि ओही जे दबई हाना। चाची अब की बाटनमा हो कि ओही जे दबई हाना। चाची अब की बाटनमा हो कि ओही जे दबई हाना। सुपर पुराना स्टूडियो हिल्सा। ममता कुमारी जिंदाबाद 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 जितेंद्र कुमार जिंदाबाद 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 नारायण पासवान जिंदाबाद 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 ममता कुमारी जिंदाबाद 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 मंझौली पंचायत के समस्त जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका पंचायत समिति कैसा हो ममता कुमारी जैसा हो। ममता कुमारी जिंदाबाद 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 नारायण पासवान जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका बटन कहाँ दबेगा कंघा छाप रहा रहेगा।